का रेट के संजू ये? एकदम सस्ता। त संगवारी हो, देख सकत हो, ये हरे पर्दा और ये हरे रूम के गेट। तो मोला यहाँ पास ऐसे लगाना है। मैं सबसे पहले खा लेथों, देख सकत हो खाना, ओकर बाद ओला फिट फाट करथों। तो स्वागत है संगवारी हो फिर से हमर नवा व्लॉग में। तो संगवारी हो, मैं अभी सोचत रहे कि मोर रूम में एक ठी पर्दा लगाया जाए, काबर कि वो गेट दिखथे तो अच्छा लगे नहीं। और अभी जे मोर दोस्त मन के फोन आ रहिस हे कि चल बालसमुंद जाबो घूमे ल कहिके। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग में, ऊँती ओकर संग घूमे हो जाही, अउ मोर काम तक हो जाही, सब बने रहा। संगवारी हो, हमन निकल गए बालसमुंद, लेकिन देख सकत हो पीछे में झन लइका ल बैठा लिफ्ट दे। और बीच में बैठा देन, त हमन मन बीच में बैठे, ओला लास्ट में बैठा देन। कैसे जी, मजा आवत है? जा, तोर सर आगे, तोर मारही देखबे, वो दावत, जा, जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा, जल्दी जा। चल। संगवारी हो, हमन आ गेन बालसमुंद, लेकिन बालसमुंद से हमन अभी जात हन थोड़ा से आगे पेट्रोल टंकी, वहाँ काबर कहिके ये कहाँ पेट्रोल मंगाए ना जी, कोन है? उदय, उदय। उदय संगवारी हो पेट्रोल मंगाए, ओकर बर हमन अभी जात हन पेट्रोल टंकी। देख सकत हो बालसमुंद के जस्ट आगे, अभी थोड़ा सा बेमेतरा वाला रद्दा में तो पेट्रोल टंकी है, ये तो बड़ी खाली है संगवारी हो, देख सकत हो पेट्रोल टंकी है, तो काम कर रही है बस थोड़ा सा हमारे गाँव आदमी। डब्बा में डरवाबे कि टंकी में? डब्बा में। साइड दो। ये भांज दे। फोन पे पर 200 रुपए मिले। रुपए मिले। जैसे छूट के गाड़ी है। कौन है जी? सेठ की गाड़ी में होता है। ओ देख, उसका कसल हमर गए ना, खराब कर दे, ना धर तो पैसा तो नहीं आवे, भरवा ले। अरे। हाँ, हाँ। चल। हमर 1 लीटर तेल ला गंवा दिस सब। दे, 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 चल। 200 ना भाई, फोन पे करे ना। और जैसे कभी कभी कैसे करिए, हमारे साथ क्या भी है, अब क्या जो पेट्रोल टंकी वाला मन मारपीट से मतलब है। हाँ, पेट्रोल टंकी वाला। नहीं। देखो, पेट्रोल है, पाइप है, घलो में पेट्रोल ला खाली से हाँ। बाहर फटक दी। मतलब हर पेट्रोल वाला टंकी हम मारथे एक ना एक पेट्रोल। हाँ, वही जरूर। तो पर है कमीशन। कमीशन। 4-5 हजार में कोई नौकरी कर ही लगथे। हमर संगवारी एक झन काम करथे, संगवारी हो देख सकत हो, एक झन लड़का है। एहे मिल जाही का जी? हैं? पर्दा, पर्दा। मिल जाही। मुझे दिखा दे तो अच्छा। सस्ता वाला पर्दा, कम बजट वाला। अरे पर्दा दिखा दे न संजू। पर्दा, पर्दा। यार पर्दा दिखाएंगे भाई, क्वालिटी में कैसे कैसे दिखा दे? कम बजट में और थोड़ा सा बम रहा है। ये फैंसी एक नंबर आ दिखाते यार। कम बजट में बम नगा। लग्जरी डिजाइन तो क्वालिटी है। देखो पहले। एक ठी बस मात्र, एक कलर अच्छे ले मत दिखा। बस दुए कलर ही। पेट्रोल कितना लेगा था? अरे आधा पेट्रोल गवइस रे, मारिस ते है। चघावत रहिस हे फुल होए के बाद। का होती? अउ ज्यादा होती चक्कर से ऊपर। का रेट के संजू ये? 50। 50 में जीरो लगाओ। 50 में जीरो लगा। 500 हो जाही रे। ज्यादा हो गया तो। ईच पैटर्न में यही कलर नहीं है, दूसरा कलर। बस ये अच्छा ये है, लेकिन कलर हम रूम के हिसाब से मैच नहीं खावे ना ये। ये मत कही। यूनिक कलर, इधर का तो रूम बड़ा अच्छा जैसी है रे। ये मजे अच्छे नहीं दिखत ना। ये फैंसी भाई। ले दिखान, दिखान निकाल तब पता चलही हो। ईच में हरा ना हूँ। एकदम लग्जरी। ब्रांड। रूम अच्छा ही करही जी, मैचिंग। एकर कलर हरा अगर दाग ला दिखी ना संजू। मैचिंग करही जी, दाग कलर। मैं बताया। मैं नहीं जाना तो। ये मन कुछ भी बोल। यही देला बता देला भाई की छोड़ हटा। त संगवारी हो, मैं आए रहेंव बालसमुंद, हमर संगवारी संग देख सकत हो, ये पर्दा ले बर अपना पर्दा वर्दा ले डरे। अब सीधा घर जाना है, घर में फिट उट करना है, तब तक बने रहो संगवारी हो, हमन जाथन अभी घर। एक संगवारी हो, ये ला धर के मैं आ गया हूँ घर। अब मोर रूम में ये पर्दा लगाना है, अउ आप मन ला देखाहूँ कि कैसे कैसे लगाहूँ, अउ का जुगाड़ से मोला पता नहीं है, का रस्सी में लगावा कि डंडा में लगावा कि पाइप में लगावा। तब बने रहा संगवारी हो, आप मन ला मैं देखाहूँ मैं। फिलहाल अभी मैं आ गया हूँ घर, देख सकत हो। का देखाऊँ? पर्दा ताओ। शादी हो गई ना कल्याणी के? अच्छा नहीं रानी? हाँ? हाँ, बुलाए रहे वो। बुलाए हस मोला? सब ला केहेन भाई हम, हाँ। अब नेना, अब हमू मन उही दिन आबो ना, तो शादी के दिन, टिकावन के दिन। अरे आगे पीछे का तो कैसे करे भांची, शादी घुसाना ही चाहिए, लड़का से दस का तब बनती जो है। ठीक है, छोटे हो गए का? छोटे, अतने हाइट तो रहिथे, इही मेर लगा दे। हैं? हाँ, एकर बर छोटे हे का? मोर रूम बर बस ठीक है। वही सामने गेट में। ए, लगा हूँ। अरे खोल मत ना हो। खोलबे त का पता चले। ये रूम बर अच्छा है। त संगवारी हो देख सकत हो, ये हरे पर्दा और ये हरे रूम के गेट। तो मोला यहाँ पास ऐसे लगाना है, लेकिन मोला मिल गए ये पाइप, और ये पाइप लगाना है वहाँ पास। तो जुगाड़ देखे लगही कि मैं कैसे लगावा, समझ नहीं आते। खीला ठोकत नहीं बना, काबर पाइप ही कोई लकड़ी थोड़े, तो फट ला ठोक दे ले। त संगवारी हो, एकरो पर जुगाड़ खोजत हूँ, ओकर बाद आप मन देखावत हूँ कि कामा ए जगह लगाए जाए। संगवारी हो, मैं सबसे पहले खा लेत हूँ, देख सकत हो खाना, ओकर बाद ओला फिट फाट करत हूँ। फिलहाल अभी पेट पूजा हो जाए। तो हमारे घर बनी संगवारी हो, देख सकत हो चुटिया अउ आलू, अउ ये हरे भुंजिया। एकरे अच्छा रहे, लेकिन ये भुंजिया है। तो संगवारी हो, मैं खाना वाना खा लेत हूँ, ओकर बाद ओला फिट करूँ। अरे हो, देख सकत हो, ये दे, एला ठोके हैं एक ठी एक पार, हाँ, एक ठी एक पार अउ ठोकत हूँ, ओकर बाद कंप्लीट संगवारी हो। तो संगवारी हो, सबसे पहले ठोक ठाक लेत हूँ, ओकर बाद कंप्लीट आप मन ला देखात हूँ। काबर कि तो ए दे, एक हाथ में मोबाइल धरे हैं यार, एक हाथ में हथौड़ी, एक हाथ में खीला ठोकूँ तो मोबाइल ला कहाँ धरूँ। एकर सेती संगवारी हो, आप मन ला ये दोनों पार के ठोक लेत हूँ और ये एला मतलब लगा लेत हूँ अच्छा से, ओकर बाद संगवारी हो आप मन ला देखात हूँ। तब तक त संगवारी हो, आप मन ला देख सकत हो, मैं देखावत हूँ कि फाइनली लग गए संगवारी हो, देख सकत हो, मोला 1-1.5 घंटा लग गया। काबर कि तो देला जुगाड़े हो, देवाला ला एती तेती खोज के, अउ पाइप ला देखाई दे रहे हो, पहले मिल गए रहिसे। ओकर बाद संगवारी हो लगाए हो, ठोके हो, ठाके हो, ओकर बाद संगवारी हो फाइनली देख सकत हो लग गए। अब अच्छा दिखिस ना, देख सकत हो मस्त। काहे गेट है, जब दिखत रहिस ना, तब मजा नहीं आत रहिस। एहू पार लगा रहे हो, लेकिन ये हा पड़े वाला है, पाइप में बस लगाए हैं, कुछ ठोके ठाके नहीं हो। खीला बस ठोका रहिस पहली से, तो हम अरझा बस ना पाइप हरा, वही वाला पाइप, बिजली वाला पाइप। संगवारी हो देख सकत हो, पर्दा लगे के बाद कैसे दिखत है, कमेंट में बताहू। तो संगवारी हो, आज की वीडियो यहीं तक, मिलते हैं अपन नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार और जय छत्तीसगढ़।